प्रीणाते श्रियाभ्य अनन्तराय सर्वतोमोदिरात्रवत्तममात्मवति जय सर्वज्ञ सर्वमेव तेनाप्नोति शतन्येव शरदो वर्धमान इत्यपनिकमो भवति शतमिति शतम् एकमायुरमरुतयेन वर्तयन्ति शतमेनमेव शतमनन्तं भवति शतमैश्वर्यं भवति शतमिति शतम् एकमायो अग्ने यशस्तं यशसेमवत्पजेन्द्रायते मवचिते पश्यति पुत्रं प्रजया पशुभिर्मिथुनैर्ज्ञायते योचेन बाजा गट्टी मेलम इंद्रश्रेष्ठानि पुष्पिणी देहि चित्तिं अस्मे इत्यस्मे जयेनामरिष्टिं तनूनां स्वात्मानं सुदिनत्वमिति सुदिनत्वं श्रीर्वर्गश्वमायुष्यमारोग्यमादिध शोभामानं महीयते धान्यं धनामशं बहुपुत्रलाभं यदसनेम वत्सरं दीर्घमायुष्यमारोग्यमादिध गुङ्गूर्याय सेने बाले या गुंगूर सेने बाले या सेने बाले या सेने बाले या सेने बाले या राका राका या सेने बाले या राका